चर्चा में चली गईली। चल गई तो फिर 2-3 बरिस बीतल तब मझली के बियाह कैली। तब मझलियो कहती हम धन दब ले आयल बनी तारा के बड़को ने की करता हम करी न से हमारा से रसोई ना हुई। हाँ दाज बा गुर बहना लो त जवन हरैया अगिली की चली तवन पछिलियो चली गुर बहिना लो। त छोटा की बड़ा गरीब घर के लड़की रहे तो उ बियाह के कैली। उनका बड़ा कम मनोदान दहेज देले रहे लो। तैया के बेचारी 3 बजे घर बर्तन क के या रसोई पानी क के आ अपन सबके खिया खा के माँ धो के बेचारी सूते बैठे। यही गने रहते रहत कार्तिक के दिन आयल तो गंगा स्नान लगा रहे। स्नान लगा रहे तो कहली सासू जी किए छोटा को चल ना हमनी के चलल जा। आ गुरुजी तई बतिया सुनते रहल। चल ना चली जा कुल लोग जाता नहाए हमनू के नहाए आई जा। तो कहली कि अम्मा जी अरे बड़ बाड़ी लो तो गोबे ना कली लो हम जाई। आ तो छोड़ा उ तो मोटाई के दबिला भइल बैठ से उनके संगे डहर तैयार होई से चल। तब दोनों जानी सास पतोह चल दिया लो नहाए। गोली लो नहाए बस जैसे अब गुरुजी अपन चल देता ना उन्हें लोग की दुआरी पर भिक्षा मांगे। कहला कि जय जजमान के अरे कुछ ये दरबार से मिल लो। रात भर के गीत से कुछ मिलो तो कहतनी कि एगो तो घर बर्तन लेके भइल आ ना हमन के मुंह में गोइले बा। आ हमन के तो अपने भैंस बानी जा कि उठत नहीं जा दौरी पर से तोहरा के दे देतन जा भिक्षा ले ला लो। बस ये तने बतिया कहली बस बन गईली भैंस बड़ को। जब भैंस बन गईली हम ना अब उ भैंस बन गईली तो अपन दुआर पर लोटिया तरी तो सासू जी आ उदे आदि ने आवता लो तो कहता लो कि ये दादा ई का हो गइल बा। तब मझिलो से पूछल लो कि बात ई काहे हो गइल हो मझिलो तू तो घर ही रहलू। आ तो एगो साधु बाबा आइल तो उ मंगल भिक्षा तो कहते कि दोनों जनी सास पतो गोइल बाड़ो नहाए। हमन के तो अपने बानी हम भैंस लेखा तो भैंस लेखा लुटी आइल बानी अपना के ठेकाने ने के तले तोहरा के हम दे। तो ये तो बतिया तनी कहली है तो भैंस हो गईली है तो दुआरवा पर लुटिया तनी। अब बूढ़ी दाई अब लगली छाती पीट पीट रोवे। फिर वही रास्ता से जा तड़ी तो गुरुजी भेटाइल बड़ा। कहतन के बाबा सुनी सुनी तनी एगो बात या तो का ह। आ तो एगो हमार पतो ही बिया उ भैंस हो गइल बिया। आ तो ए बच्चा जाके पूछी है ए शिष्या कि उ का कहलस है तो जे कहेला ओकर फल मिलेला उहे कहलस या तो कहली कि गुरुजी तार हाथ जोड़तनी गोड़ पर गिरतनी रउए ही कमवा कैले बानी उनके हमके सुवरण कर देई आ कि हमार जस के तसे हो जासु। तो उनके अपन गुरुजी फेन चिरौरी मिनती बूढ़ी दाई कैली गोड़े हाथे गिरली आ कहली कि हम राउ शिष्या हमी हमार बचन ना करब तो केकर करब से ए गुरुजी सुवरण उनके कह दी। तो उ सुवरण कैला गुरुजी आ अपन फेन आदमी खने हो गईली। तब वह बूढ़ी दाई के बनावे खियावे लागल लो कहलो कि हाँ चर्चा में गुण बा। तो प्रेम से बोला शिव गुरु महाराज की जय। हर हर महादेव माई भवानी सच्चे दरबार की।